नमस्कार, प्रणाम। हम हई अनुराग रंजन। खबर भोजपुरी के सांझ के 10 बड़ खबरन के बुलेटिन में रउआ सभे के स्वागत बा। 9 के जान ले चुकल बाघा के बाघ मारल गईल। 26 दिन से होत रहे तलाश। खेत में घेर के शूटर्स द्वारा 4 गोली मारल गईल। गोड़ के निशान से बाघ के ट्रैक कईल गईल। हाथी पर बैठ के खेत में घुसल टीम। लैंड फॉर जॉब स्कैम। तेजस्वी यादव तक पहुंचल जांच के आंच। निजी सचिव के सीबीआई भेजलस तीसरा समन। संजय यादव बोलले परेशान कईल जा रहल बा। 12 लोग से नौकरी के बदला में 7 प्लॉट लेवे के बा आरोप। आईएएस कौशल राज शर्मा वाराणसी के नया कमिश्नर बनले। जिलाधिकारी के मिलल अतिरिक्त प्रभार। 2 साल 11 महीना से काशी में तैनात बाड़े। 2 नवंबर 2019 के संभरले रहस कमान। सीएम योगी कैले इंडियन रोड कांग्रेस के शुभारंभ। बोलले यदि गलत तकनीक से सड़क बनेला तो ओकरा से कईयन गो जान चल जाला। इंडियन कांग्रेस के 81वां अधिवेशन 8 से 11 अक्टूबर ले लखनऊ के इंदिरा गांधी प्रतिष्ठान में हो रहल बा। 22 से चली टाटा नगर गोंडा साप्ताहिक एक्सप्रेस। धनबाद भागलपुर हो के जाई। टाटा नगर से भागलपुर खातिर ट्रेन चलावे के मांग कईल गईल रहे। एयरफोर्स डे पर वायुसेना के मिलल नया ब्रांच आ यूनिफॉर्म। अब सरकार की 3400 करोड़ रुपया बाँची। अपना 90वां वर्षगांठ पर फोर्स के नया कॉम्बैट यूनिफॉर्म मिलल। जोधपुर में गैस सिलेंडर में विस्फोट। 4 लोग जिंदा जरल। रिफिलिंग करत घड़ी हादसा। 16 लोग भइल घायल। राहुल गांधी बोलले अंग्रेज से पैसा लेत रहले सावरकर। आरएसएस ब्रिटिश समाज के समर्थन कैलस। कर्नाटक के तुरुवेकरे में प्रेस कॉन्फ्रेंस कैले। रूस के कर्च ब्रिज पर धमाका। 3 के मौत। यूक्रेन प्रेसिडेंट के एडवाइजर कहले ई शुरुआत अपन हर चीज वापस लेम। कईयन किलोमीटर तक सुनाई देलस धमाका की आवाज। 2014 में बनल रहे कर्च ब्रिज। टीम इंडिया विमेंस एशिया कप के फाइनल में बांग्लादेश के 59 रन से हरौलस। एक दिन पहले पाकिस्तान से मिलल रहे हार। शेफाली वर्मा बनली प्लेयर ऑफ द मैच। जमौली शानदार अर्धशतक। खबर भोजपुरी के सांझ के 10 गो बड़ खबरन के बुलेटिन में आज इतने। और खबरन के जाने खातिर विजिट करी www.खबरभोजपुरी.com। वीडियो पसंद आई होके तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। धन्यवाद।